वैलेंटाइन डे में गर्लफ्रेंड नहीं है तो उदास कार होथो? गांधी जयंती में गांधी बाबा घलो नहीं रहे। त जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ भाई सोशल मीडिया में जम के वायरल होथे ऋतिक भाई के वीडियो। त संगवारी, सोशल मीडिया में ऐसे कोई इंसान नहीं होही जे भाई ला अभी नहीं जानत होही। सोशल मीडिया से जुड़े हुए हर इंसान भाई ये ऋतिक भाई के कॉमेडी वीडियो देखथे, जेला छत्तीसगढ़ के इंसान मन भारी पसंद भी करथे एकर वीडियो ला। चला देखथन एकर वायरल वीडियो ला, जेला भाई छत्तीसगढ़ में धमाल मचाथे वीडियो। काली जुआर मैं अउ मोर सेटिंग भंडारा खाए बर गे रहे। अंदर म जाके देखथों त खीर पूड़ी सिरा गे, अउ बाहर म आके देखथों मोर सेटिंग घलो भगा गे भाई। ए ऋतिक भाई अपन कॉमेडी वीडियो ला अपन इंस्टाग्राम रील में डाल। ए भाई ह ऋतिक वर्मा नाम के अपन इंस्टाग्राम आईडी खोले हे और अपन इंस्टाग्राम में रील बनाथे और एकर इंस्टाग्राम आईडी में भाई अभी के डेट 80,000 प्लस फॉलोअर कंप्लीट हो चुके हे। त संगवारी, चला देखथन एकर एक और कॉमेडी वीडियो ला। और ऋतिक भाई, काकर से बात करत हस? ए भाई, माँ संग बात करत रहूँ। माँ से ही बात कर सकत हस तैं। लौंडी मन से बात करना तोर बस के बात नहीं। त संगवारी, उम्मीद करत हँव आप मन ला ए वीडियो और ए इन्फॉर्मेशन वीडियो अच्छा ही लगिस होही। त नया नया इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी अपन बर नए वीडियो लेके आऊँ, सबले पहले आप ला देखे के मौका मिले।